समाज के परेशानी। ये दीदी और बेटिया 15 साल के हो गई बाड़ी, बियाह को दी कहीं निमन लड़का देख के, ना तो बूढ़ हो जाई है कि पूछबो ना करी। ये दीदी और बेटवा के बियाह 10 साल हो गई जी, और आज तक एगो लड़को ना भइल। पक्का नो बाझिन बिया और छोड़ दी, दोसर बियाह कर दी अपना बेटा के। ये दीदी बताई, रुआ दामाद परिछ लहनी हैं, पतोह आ गए, अरे वही फैशन मारता नहीं जी। इतना सिंगार मत करी, लोग का कही, दामदा का कही कि हमार ससुर इतना फैशन मारतिया। मत करी, अच्छा नानू लागेला। ए काकी रुआ मरे के किनारे आ गइल बानी जी, इतना चलती चलाओ तनी, ढेर चलती मत चलाए, ना तो पतोहिया नु बेटा पतोहिया निकाल दिया सब घर से, फेंक दिया सन। अरे दूगो रोटी खाई, अपना घर पर रही, काहे के इतना मर्जी एकदम बोली बोली ले। ई बा समाज के ज्ञान, उनका लोग के परेशानी। राउर बेटी